छोरी ने। मैं सेवा करूंगी मेरी पोती की, मेरी ज्योति की। और तो और। ठीक है, और पढ़ाऊं लिखाऊंगी, काम सारे करूंगी, और तू चिंता ना करे। और तो और, मेरी पोती घर ते भी बाहर कोन जा किते, अर कई से ऐसे झूठे इल्जाम लगाओ से। इन्हें शर्म कोनी आंदी है, ये इल्जाम लाओ या? मेरे पे सुने भी कोन जांदे। माँ तो भगवान ने छोड़ी कोनी, जमाई छोड़ा ना। अरे इब या छोरी पे ये काम करण वाली लग गई। हम किस तरह जीवां हां, किस हाल में रवां सां, यो परमात्मा ए जाणे से बस। रो ना तू, सारे काम ठीक हो जाएंगे और छोरी ने मैं लेकर जाऊंगी। ठीक से। भीतर से जा, मिल ले उनते, अर ले जा उसने, भला होगा तेरा। मेरे ते किम पुगेगा, मैं खर्चा पानी भेज ना, खर्चा पानी तू के दे देगी? इके नाना नानी जीण लाग रे, अर मामा मामी रे बहुत बढ़िया, अब पढ़ावां लिखावांगे हम, तन्ने चिंता करने की कोई जरूरत कोनी। अच्छा, मेरी इस घर में चाल दियो ना, मैं मेरी पोती ने एक मिनट भी आंख्यां ते ओझल कोनी होण दूं। इब भी आंख्यां ओझल कोनी होण द्यां, इब भी तेरे धोरे रहेगी या, फिर इसकी पढ़ाई पूरी हो जाएगी। ठीक से, जा मिल ले। ठीक है तो। छोरी तो, इसके माँ बाप मरे थे, ओट छोड़ी थी, गोदी ले ले हांडी जांदी सारा दिन, कालजा के चेप की सुआ करदी। आज या थोड़ी सी हाथ में लेण न होई, तो इस बहू ने इसके पंजे उखाड़न में कोई कसर नहीं छोड़ी। हे भगवान, इसी बहू किसे का ना दिए, किसे का ना दिए मालिक। तुम रो ना जी, मैं ले जाऊंगी मेरी ज्योति ने। देखे, ये बया तो माय बालक बुद्धि से इसमें। कोई बात कोनी, मैं आप संभालूंगी मेरी ने। क्यां का ज्ञान नहीं से। ज्ञान भी दूंगी और इसने पढ़ाऊं लिखाऊंगी और नौकरी लगवाऊंगी। दादी। बस, रो ना बेटी, चल मैं लेकर चालूंगी। डाऊ रही है, हाँ? बस, बस। घणे साल मिल ली, इब इनतै मिल लिए छिक्के नै। के बात है? और मेरी बात सुन ले ध्यान तै। हाँ, सुनो, सुनो। ले जा सै नै, हाँ। तो कंट्रोल में भी राखिए। कंट्रोल में, हमने खुद आप कंट्रोल में रहे ना, तो मेरी ज्योति किते कोन जान। हाँ, तू तो रखा रखेगी, हाँ। जे किमे ऊंच नीच करा दी ना, तो मुंह म्हारा काला होवेगा, थारा ना हो। काला कोनी होवे। क्यों करेगी तेरा काला? हम मर रहे सां। ये तो होगा तेरा। इस घर में चौड़ी हो लिए। तू चौड़ी होकर रह लिए बेटी, और तेरा बसा दिए, मैं तो मेरी ने लेकर जाऊंगी। मेरा तो बसे रहा है, मैं तो ब्याही थ्याई सूं। इसका बसा, इसका इसने भी ब्याहांगे। दादी, तू तेरा ध्यान राखिए। चल बेटी, ठा झोला तेरा। और ठीक से, तू तेरा बसा बेटी, बहुत सुथरी रह जाएगी। और मैं मेरी ज्योति ने पढ़ा लिखा कर नौकरी लगवाऊंगी। जा लगा ले। अरे बूढ़ी की ध्यान रख लिए। यो मेरा काम से। हाँ, बस रो ना जी थम। चल बेटी। कोई मरया ना सै, क्यों रोण लागी? पहले तो न्यू बोली, मैं खंदाऊंगी, मैं खंदाऊंगी। इब चली गई, फिर रोवे क्यों सै बे? होगी तेरी मन की चाही। इब तो तेरी ए चालेगी, अर खूब मौज मारिए, तने कोई रोकणिया टोकणिया कोनी। मन्ने कोई रोकणिया टोकणिया कोनी। इब तो खर्चा कम हो गया होगा, घणा ए धन इकट्ठा कर लेगी। फिर के हो गया? खर्चा के कम हो गया? और वन्ने तो बेरा सै, या तो प्लानिंग सै, देवेगी तू लुकमा लुकमा रपिये, उसका के सै? मैं बैंक में लाग रही सूं, उसने रपिये दूंगी। ठीक सै, रोवा मन्ना, खड़ी हो ले, काम कै लाग जा। वा नौकरानी तो तन्ने खंदाए दी, इब काम कौन करेगा घर का? सुनी कोनी तन्ने, फेर बताऊं के? खड़ी हो ले उरे तै। के करना सै मेरी माँ, उरे बता दे, मैं कर लूंगी उठ के। जा, रसोई में सब्जी धरी सै, संभाल ले जा। टूक भी खाणे सां हमने, भूख भी लाग्या करे। मैं मर जांगी जिब कुण बना बना खुआओगा तने? जा ने तू, किते ना मरती तू, तने ना आवे मौत। दादी, के करे है? हे बेटा, सब्जी छोंकी सै। प्रिया कोनी दिखती, कड़े गई? बेटा, प्रिया तो तेरी नानी के गई। नानी के गई? और के करदी बेटा, भेज दी मन्ने तो। उड़े भला कम से कम पढ़ तो लेगी, उसकी पढ़ाई पूरी हो जाएगी। आड़े इस कलेश में ना तो उसका किताबां में मन लागे था, सारी हाण रोने पीटने कलेश में चलने थे आड़े। उड़े सुख चैन ते रह लेगी। तो दादी, मेरे तै तो बूझ सकै थी तू। बेटा, ये रोज रोज राणीगहन घर में होण लाग रह्या, के पूछणा लागै सै? अर फेर तेरी नानी उसकी देखभाल खूब सुथरी ढाल कर लेगी, वा लेगी बेटा। ठीक सै, चैन तै रोटी तो खा लेगी कम तै कम, आड़ै कलेश का टूक खावै थी। दादी, तू नू ना करै, बैठ जा, रुक, मैं देखूं उसनै, करूं मैं उसतै बात। मन्नै बेरा है, करे पावैगी वा किमे न किमे। उसनै के मना कर बेटा, वा जिस तरह सै ना, उस तरह ही रह लेण दे उसनै। जाके रोटी पाणी खा ले तू। तू उरै पड़ी है आराम तै, अर दादी काम करण लाग रही है। फिर के हो गया? वा छोरी चली गई, काम कौन करेगा? मेरे तै तो ना हो इतना काम। इब तो खुश है तू, भेज के मेरी भाण नै। मन्नै ना कही, तेरी बूढ़ड़ी दादी कै लाग रही थी, छोरी नै मामा कै भेज दो, मामा कै भेज दो, चली तो गई। तन्नै काढी है वा, तू गैल पड़ी थी उसकै। हाँ, मैं गैल पड़ी थी, मन्नै तो किमे ना कही, न्यू ही कही थी, अक मेरे तै बूझ के कर लिया करो काम। मन्नै बेरा ना तेरा, तू कितनी भली बणै है, तू मेरे आगै बणै है। अच्छा, तेरे तै डरूं सूं के मैं? आया उरै। काढ के राजी हो ली इब तो, और हो ले खुश। मन्नै क्यों खुश रहण द्यो थम, मेरी तो घेटी में गूठा दे द्यो, मर जाऊं मैं, फिर थारे घी के चस जाएंगे। सही है, मर जाती तो। अर इब रह ले चैन तै, ठीक है? अर कम तै कम घर का काम तो कर सकै है, इब तो भेज के बहुत राजी हो रही है तू। ठीक सै, कर लूंगी मैं काम, तू अपणा काम कर। आया उरै सिखाण नै मन्नै, आया दे दादी का ए जवाल, कितै भाण है इसनै, मैं ना दिखती ना तन्नै। कोनी दिखती तू मन्नै। जा तो, मैं भी तन्नै कोनी देखणा चाहूँ, जा लिकड़ उरै तै, मेरा दिमाग। कोनी तू दिखण के लायक। जा, मेरा दिमाग। आया उरै दिमाग खराब करण नै। कर ले काम। के काम कर लिया बुढ़ड़ी नै? सब्जी मन्नै छोकी सै, चम्मच रोड़ दी तो काम कर लिया बुढ़िया नै। मेरा करेड़ा ना दिखे किसे नै भी। दादी राम राम। हाँ, राम राम बेटा, राम राम। और क्या हाल है राहुल भाई? ठीक सै? हाँ, बढ़िया भाई, अपनी बता। ठीक सूं यार, कद आ गया तू? मैं आया था भाई, मैं 2-3 दिन होए हैं। अच्छा रहा। और? बढ़िया भाई, जमा। काम कुम बढ़िया चाल रहा है? हाँ, बढ़िया चाल रहा है भाई, एक नंबर का। ठीक सै भाई। बेबे कोनी दिख रही? भाई, बेबे की तो के बताऊं यार। के बात होगी? 2.5 साल हो रहे हैं उसनै। अच्छा, के बात होगी तो? मामा कै जा रही है। और दादी भी कासन कुसन मांजन लाग रही है, दुखी कर राखी थमनै। के करूं भाई, तन्नै बेरा ए है, तेरी भाभी इसी है, बुड्ढी पै तो काम करवावै है, या बेचारी सारे हाण काम कै लागी रहै है। तो भाभी नै समझाया कर तू, दादी नै दुखी राखो। भाई, कितनी समझाऊं, तू बता। मार पीट मन्नै कर ली, समझा मन्नै ली, प्यार तै मन्नै बता दी उसतै, पर उसकै समझ में कोनी आया भाई। अच्छा भाई। छोड़ इन बातां नै, तू सुणा दे और। मस्त है जमा भाई एकदम। बेटा, ये तो घर घर की कहाणी हो रही सै, किसे घर में जा ले, कड़ै सुख सै। अर आजकल तो कलजुग सै, गायां की अर मायां की कड़ै कदर रह रही सै। हाँ, गां लठ खांदी हांडै रोड़ां पै, अर माँ भाई रोंदी हांडै। अपणा ढूंढ में पड़ी रह, एक कूणे में पड़ी रह, चुपचाप टुकड़ा खा ले तो ठीक सै, ना बहू छोड़ के जांदी रह सै। हाँ, सही बात है दादी, ये तो। दादी। राम राम जी। अरे, प्रिया आ गई भाई। प्रिया? आ गई। आ गई। ठीक सै बेबे? बेटी, तू आ गई? आ गई दादी, ठीक सै तू? हाँ। मेरी ज्योति डॉक्टर लाग गई। हाँ। अच्छा, कितनी खुशी की बात है। हाँ दादी। हे परमात्मा, देख दादी। हे मालिक, देर सै तेरै अंधेर कोनी। भाई, मैं डॉक्टर बन गई। जीजी, बहुत अच्छी बात सै। दादी, मिठाई खा। ओहो, मिठाई ले आई सै तेरी नानी, रिश्ता उड़ै पक्का कर दिया के? रिश्ता कोनी, मेरी ज्योति है ना, बड़ी डॉक्टर लागी सै, अर तू के बोलै है? तन्नै शर्म नहीं आंदी? तेरी बहुत जबान चाल्या करती, अर आज देख तू प्रिया नै, डॉक्टर बन के आई सै या। चूल्हे में तो अंगारे लिकड़ेंगे बेटी। दादी, इब तू चिंता ना करै, देखिए, इब तन्नै मैं मेरे साथ रखूंगी, इस घर में ना छोड़ूं। हे बेटी, जिंदगी स्वर्ग बन गई। बस, इब तो चाहे मैं आज मर जा, कोई आट कोनी। न्यू क्यूकर मर जाएगी? दादी। मेरी ज्योति है ना, तन्नै आप संभालेगी। इब तो तन्नै सुख होया है, अर इब तू इसी बात करै है। बेटी, बड़े बुरे दिन दिखाए सैं इस लुगाई नै। दादी, चल तू मेरे साथ। ठीक सै बेटी, इब तो स्वर्ग में वास हो गया, नरक की जिंदगी बहुत जी ली। प्रिया, यो भी तो तेरा ही घर सै, अर दादी भी उरै रहेगी, कित लेके जागी दादी नै तू? भाभी, मेरा घर? कद पाछा हो गया यो? 2.5 साल पहले ही तन्ने पराई कर दी थी। और मैं अपनी दादी ने अपने साथ लेके जाऊंगी, इस घर में ना रुकूं। ना प्रिया, मैं तो नाट ए कर दी। दादी ना मानी, न्यू बोली छोरी उड़े पढ़ लेगी। मन्ने तेरी पढ़ाई के खिलाफ कदे कोन बोल्या, बस मन्ने तो न्यू कही थी, अक टेम सिर ब्याह दो, आगे जाके पढ़ लेगी। मन्ने सारा बेरा है, घणी सूधी छिपकली ना बना तू। ना, मेरी नानी भी एकली सै और मेरी दादी भी एकली है। रह लेंगे तीनों जनी। ना प्रिया। अर के मामा मामी रहे, आप संभालेंगे। ना प्रिया। तेरा भरोसा कोन छोड़ा ही हम। प्रिया, मैं तेरे आगे हाथ जोड़ू हूँ, मन्ने माफ कर दे। मेरे तै गलती होगी, बहुत बड्डी गलती होगी। जे थम चले गए ना, तो हम दोनों एकले हो जावांगे। भाभी, तन्ने कदे कोई गलती करी है ना, जो मैं माफी दूंगी, पर मैं अभी इस घर में ना रुकूं। ठीक सै भाई, मैं जाऊं हूँ। और कदे भी किसी चीज की जरूरत हो ना, तो तेरी या भाण तेरे खातर हमेशा तैयार है। ठीक सै जीजी, दादी का ध्यान रखिए तू। हाँ भाई, चल दादी। फिर तेरा घर सै तो फालतू जबान लड़ाने की जरूरत है तन्ने? जरूरत तो मन्ने पैसा की भी है, दे दिया कर। और तो मरना है तो तू मर जा, जा। सास करेगी छोरी ना आज बेटी। तो चाचा आजा। तो मेरे ती बोले है। तने तेरा घर ने खुद उजड़वा लिया। उजड़वा लिया। बस। देख बेहुदा। ठीक सै, देख लिया इब, मिल गई तसल्ली तने। ठीक है भाई राहुल, थारा घर बसाओ, ठीक है। ऐसे थारा घर बसाओ।